जय जोहार संगवारी हो, मैं परमेश छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत है। और मैं यहाँ आज पहुँच गया हूँ दिगोरी, दिगोरी में जहाँ पंडित प्रदीप मिश्रा के महापुराण के कार्यक्रम होने वाला है। जैसे कि यहाँ के एड्रेस हवे, आप मन ला बता देना चाहता हूँ मैं, यहाँ दिगोरी नाका और बहादुर फाटा बोल के है, यहाँ पास ही में, दिगोरी नाका के पास से ज़्यादा नहीं, 100 मीटर के अंदर में जगह हवे। और आप मन देख सकते हो यहाँ कत्ता बड़े पंडाल लगत है। और जैसे कि हमन डिप्टी सिग्नल से आन, तो डिप्टी सिग्नल से यहाँ के दूरी है मात्र 10 किलोमीटर। और हमन आगे में आप मन ला बताबो कि हमन ला कौन कौन सा रास्ता से हमन यहाँ पहुँचे हन, तो आगे के हमन तैयारी आप मन ला दिखाबो। चलो। अभी हमन डिप्टी सिग्नल से निकलत हन संगवारी हो, ये वर्धमान नगर चौक हरे। एकर बाद हमन वो हिरवी नगर पहुँच गए। हिरवी नगर से जाते जाते सीधा जाना है। हिरवी नगर पार करे के बाद हमन ला बड़े से बिल्डिंग मिलिस हे, अपन देख सकत हो। ये नंदनवन के बाजू में हरे। ओकर बाद में ये शीतला माता मंदिर हरे, जो ताजबाग के पास पड़थे। वहाँ से हमन ला लेफ्ट में टर्न करना है। सीधा आगे हन त ये दिगोरी पुराना नाका हरे, दिगोरी चौक बोलथे एला भी। वहाँ से सीधा सीधा जाना है हमन ला। ओकर बाद में दिगोरी चौक से दिगोरी नाका है, ये टोल आगे। टोल के बाद में ज़्यादा नहीं, 100 मीटर के अंदर में वो जगह आ जाही, बहादुर फाटा। आप मन ला दिखत हे पंडाल, वो हरे बहादुर फाटा के। यहाँ ऑटो वगैरह के भी सुविधा है, अपन रास्ता में उतर के अपन जा सकते हो जगह में। ये हमन पहुँच गए। ये हरे संगवारी हो यहाँ के लोकेशन, आप मन देख सकत हो, यहाँ बहुत बड़े लोकेशन में होथे। यहाँ ये कम से कम 4-5 एकड़ के जगह है और पूरा रद बद रिहिस हे, तेन ला पूरा यहाँ अभी ठीक करत हे। आप मन देख सकत हो यहाँ कि पंडाल के छावनी बनत हे, यहाँ खाना वाना के व्यवस्था रही। मन देख सकत हो यहाँ रोड ला समतल करे के काम चालू है। यहीं से गेट रही, यही शुरुआत है यहीं से, और यहीं से अपन ला अंदर जाना है। साइड में टेंट लगे लगे है सब, ये यहाँ काउंटर वाउंटर बनी, दुकान बनी और खाए वाए के जो भी व्यवस्था रही। यहाँ सामने में पंडाल है, तीन बड़े बड़े पंडाल बनत है और रहे के व्यवस्था है साइड में। ये दे आप मन देख सकत हो, वहाँ छावनी बनत है और ये पूरा मैदान में भी अभी बांस वांस सब बिछे है, तो यहाँ भी छावनी डाल सकत है। आप मन देख सकत हो, यहाँ पंडाल बनत है, क्रेन के काम चालू है और एक ठक पंडाल बन गए, यहाँ डेकोरेशन के काम चालू है अंदर में। और ओकर बाजू में एक और पंडाल है, ये में मेन स्टेज रही, आगे में जाके आप मन ला दिखाबो हमन मेन स्टेज ला। आप मन देख सकते हो कि कैसे यहाँ के डेकोरेशन है और यहाँ पंखा वंखा लगे है और एती लाइट वाइट अभी लगत है, कूलर वगैरह भी लगी यहाँ। सामने में मेन स्टेज है और अभी भी सामान उतरतेच है यहाँ। और ये तरफ स्टेज ला लगत है, आप मन देख सकत हो। आप मन देख सकते हो कि सामने में मेन स्टेज है, इतना बड़े रही मेन स्टेज है, ओती काम चलत है, इसलिए हमन ज़्यादा पास में नहीं जात हन। देख सकते हो कि यहाँ भी एक और पंडाल है, यहाँ शाम कन रुके उके बर। और एती भी बहुत से जगह है, आप मन यहाँ रुक सकते हो और खाना पीना के व्यवस्था और अपन सामान वामान रख के यहीं विश्राम वगैरह कर सकते हो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला हमन यहीं अभी समाप्त करत हन। और आप मन भूलू मत कि 17 तारीख से 21 तारीख के बीच में यहाँ महापुराण चालू रही और 2 बजे से 5 बजे के बीच में रही। तो आप मन जरूर पधारू प्रदीप मिश्रा जी ला देखे बर और ओकर महापुराण ला सुने बर। तो जय जोहार संगवारी हो।